प्रणाम, नमस्कार और जय श्री राम सबके। और आज ही रात्रि के वीडियो बनाओ तने और ये वीडियो विशेष बा। आज हम अपना गांव खातिर ये वीडियो बनाओ तनी और तमाम सनातन प्रेमी खातिर वीडियो बनाओ तनी और जितना भी राम भक्त लोग बा वो खातिर वीडियो बनाओ तनी। बहुत ही सराहनीय कार्य हमारा गांव में होता और आज से शुरुआत हो चुकल बा। नागा बाबा के सौजन्य से बहुत पहुँचल स्वामी जी बानी जौन की लखनऊ सीतापुर से चल के आयल बानी हमनी के बीच में। और गौ रक्षा ट्रस्ट और राम जानकी ट्रस्ट के नागा बाबा ऑनर बानी और उहे के सौजन्य से हमनी के गांव में रामायण ज्ञान महायज्ञ के आयोजन कल गई बा, जौन की आज सुबह कलश यात्रा से शुभारंभ भइल और शाम के 6 बजे से प्रवचन शुरू भइल बा और करीब करीब 9 बजे तक चलता। पर डे सुबह पूजा होता, शाम के प्रवचन होता। बहुत ही विद्वान और प्रचंड वक्ता और साथे साथे ज्ञान के भंडार महात्मा जी लगे बा। तो आप सब जरूर ग्राम धानाडीह हमारा जौन गांव है रसूलपुर पंचायत में पड़ेला, एकमा ब्लॉक में बा। हम कुछ वीडियो फुटेज भी डालता नहीं आज के जौन सुबह कलश यात्रा रहे वहाँ के तरह वह सब जाके स्वामी जी के दर्शन करी और ये रामायण ज्ञान महायज्ञ में वह सब शामिल हुई। सबसे अच्छा बात बा कि 631वां ये हमनी के गांव है। 630 गो गांव में ऐसा यहाँ के शिविर लगा करके भगवान राम के जौन सप्ताह 7 दिन के कथा चलेला उ 7 दिन के कथा कहते हैं। उनके 631वां हमने गांव है और तमाम खर्चा जितना भी टेंट के खर्चा बा, जितना भी पंडाल के खर्चा बा, जितना भी जनरेटर के तेल के खर्चा बा, जितना भी साउंड के खर्चा बा, लाइट के खर्चा बा, सब महाराज जी के ट्रस्ट से होता। जेकरा जौन श्रद्धा से सहयोग करे वो सहयोग करी। एमे केहू के ऊपर दबाव नहीं खे कि रउआ खर्चा करे के बा, अपना रउआ से चंदा लेवे के बा, नहीं लेवे के, उससे कोई दिक्कत नहीं खे, उससे कोई अथी नहीं खे। महाराज जी अपना ट्रस्ट के माध्यम से अपन सारा लागत खर्च करके सब लोग के कथा के श्रवण करावता ने राम जी के गुणगान करे खातिर, रउआ सबके कथा सुनावे खातिर आयल बानी हमनी के पावन धरती पे। और हमनी के गाँव में जौन फील्ड बा जौन की जाना के प्रति कहले से हमनी के, लेकिन वो धानाडीह के खेल मैदान है और वहाँ पानी टंकी बा हमनी के गांव के ठीक मध्य में बा, रोड के बिल्कुल करीब बा। तो आप सब जरूर एक कथा में आए, क्योंकि बहुत भाग्य बा कि हमनी के बीच में इतना बड़ा महात्मा चल के आयल बनी। नागा बाबा का दर्शन करी, वहाँ के कथा सुनी और अपना जीवन के धन्य बनाए। हम भी वो कथा में 1-2 दिन जरूर शामिल होखब और शामिल बा हमने के पूरा परिवार शामिल बा। हम कुछ काम से पटना बनी, जैसे भी मौका मिली हम बाबा का आशीर्वाद लेवे जाए और गांव में चाचा चलम हर और जितना भी हम लोग के चाहे वाला लोग बा, जितना भी वीडियो देखा था हमारा गांव जवार आसपास के लोग, वो जरूर करीब एक दिन जाओ और बाबा के कथा सुने। नमस्कार, प्रणाम, जय माता दी।